हे राम, बना दे सारे काम मेरे भी देखण आला के स्वस्थ रहो, मस्त रहो और काचे काटो, तोते उड़ाओ। कोई बुरी करेगा अपने लिए करेगा और भली करेगा वो भी अपने लिए करेगा, किसी दूसरे खातर कोई भी कुछ नहीं करता। तो मेरी बात सुनो कि इसा टाइम था जब लोग 10-10 म्हैस राख्या करते। इब गामां में भी थैली के दूध की चा बना है। क्यों? गोबर कोए नहीं पाथै। म्हैस तो गोबर भी करेगी, म्हैस का आगे तूड़ी भी बेहनी पड़ेगी, बाखर भी गेरना पड़ेगा, फिर वा गोबर भी करेगी। वो गोबर गेर के पाथ के भी आना पड़ेगा, बटोड़े भी धरने पड़ेंगे, बटोड़े थेने भी पड़ेंगे, दूध काढ़ना भी पड़ेगा, दूध काढ़ के छान के न ताता करके न बिलोन उसमें भी घालना पड़ेगा, कढ़ोणी में भी ताता धरना पड़ेगा, बिलोणी में भी जमाना पड़ेगा, फिर तड़की उठ के उसमें रई भी लानी पड़ेगी, फिर वो घी भी काढ़ना पड़ेगा। मतलब एक म्हैस गेल्या कितने काम हो जा हैं, और ये इतने सारे काम, फिर खेत में भी जाना पड़ेगा। बरसम का टाइम है, बरसम की गठड़ी लेनी, ज्वार का टाइम है, ज्वार का भरोटा लेना। मानो हो बात, जब गेहूं का टाइम आवा है, गेहूं हाथ ते भी काटने पड़ेंगे, भैंसा खातर तूड़ा सही सुथरा हो जाएगा। तो ये इतने सारे काम करेगा कौन? आजकल की छोरी तो फैंसी है, ये फैंसी छोरी तूड़ा थोड़ी ना बेवेंगी, ना वे भैंस का दूध काढ़े। रही गोबर की बात, गोबर में तो बदबू आवेगी। फिर भाई थैलिया के दूध की चाय कॉफी बनेगी। थैली का दूध तो वो आसानी है कि दुकान पर जाओ, पैसे पकड़ाओ और थैली आगी दूध की। एक भैंस बांधण में 70 काम करने पड़े, और वे भैंस की गेल्या वह काम है जो काम कती कड़मा का पसीना आ जावे। इसे हेल ठा के चाल के देखो, तूड़ा बे के देखो, छानी करके देखो भैंस की, गंडासे में के भरोटे काट के देखो, बरसम की गठड़ी काट के देखो, खेत में काट लो चाहे गंडासे में के काट लो, खूब पसीना आवेगा। वो काम कोई नहीं करके राजी। हाँ, इतना कर सके हैं कि दुकान पर जाएंगे, पैसे देंगे, थैली दूध की लावेंगे, रसोई में जाकर चाय बना लेंगे, चाय पी लेंगे। चाय पी के स्वाद आओगा खूब बढ़िया कि हाँ भाई चाय पी ली। फिर वह कॉफ़ी भी बना लेंगे, वह भी पी लेंगे, खाना भी बना लेंगे, वो भी खा लेंगे भाई। फिर बैठे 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 हमारा फैट भी बढ़ने लग जाएगा। फिर पता है क्या करेंगे? फिर जिम ढूंढेंगे, जिम कि आसपास के एरिया में कोई जिम हो, हम जिम में जावांगे, अपना वेट लॉस करेंगे, कि मतलब हमारा जो मोटापा बढ़ गया उसने हम ख़त्म करेंगे। हमारा शरीर बहुत गंदा लागण लग गया, बैठे बैठे हमारे मोटे होते जान लाग रहे हैं, हमने जिम ज्वाइन करनी पड़ेगी। फिर वो हम जिम में जावांगे, जिम में जाकर फिर मोटी सी रकम देवेंगे उन ती, जिम वाला ती, कि भाई हमने इस टाइम आना है। फिर हम उस टाइम जावांगे जिम में, फिर हम खूब पसीना बहावांगे, कड़मा का भी पसीना आओगा, सारे का पसीना आओगा। नू कहना है कि इतना तो काम करण में पसीना नहीं आओगा जितना कि उड़े जिम में अगर हम वर्कआउट करेंगे या आप मेहनत कह लो, कुछ भी कह लो, उसमें हम खूब पसीना बहावेंगे। कितनी कड़ी तकड़ी एक्सरसाइज करेंगे, मतलब कि डिफ़िकल्ट बहुत ही ज़्यादा, जिसने हम ना कर पाओ वो काम भी हम उड़े करेंगे अपना वेट लॉस करण खातर, वो भी जागा। फिर नू बताओ, उस तै बढ़िया तो फिर एक भैंस बांध ल्यो, ना जिम ज्वाइन करनी, ना पैसे देने, ना मोटी रकम देनी, ना कुछ करना। घर का दूध होवेगा और फिर दूध भी इतना अक बेच भी सके हैं और काम भी चल सके है। लेकिन नहीं, जिम में जाकर पसीना बहाना बढ़िया लागे, भैंस राख के ना, गठड़ी न्यार की ल्या के ना, वो पसीना बहाना बहुत मुश्किल लागे है। तो वही फैंसी जमाना आ गया, ये फैशन ने सबकी माँ गोड़ के धर रखी है। क्यों? कोई काम करके राजी नहीं, बैठे बैठे फिर ये हो जा थुल थुल सी, फिर ये जिम्मा में जावा, भीड़ी भीड़ी पहरा उड़े पैंट और फिर आवा उड़े छोरे, फिर इनके नैन मटक्के हो जा। हाँ, फिर वह ना न्यून की रंदी, ना न्यून की रंदी, फिर वह करके सेटिंग, फिर लोग पर चलवा दे तलवार। आई बात समझ में? यू काम होने लग रहा है। पहले आली लुगाई किते नहीं जिम्मा में गू खाया करती, इब आली लुगाई तो जिम्मा में जा जा कर अपना वो करे हैं वजन कम। वो वजन बढ़ा ही क्या तई है, काम नहीं कर सकती। काम करण की तो नीत सही कोनी। क्यों? बाप ने ब्याह करया था जब नू कह दिया था, "हमारी बेटी काम नहीं करेगी, थारी बेटी काम नहीं करेगी", तो फिर नैन मटक्के करण खातर जिम्मा में भी जाओगी, इतनी फिट पजामी पहर लेंगी, चुत्तड़ न्यारे दिखेंगे, उनके पिंडे न्यारे दिखेंगे, शर्म उनने आवे नहीं, बेशर्मा नहीं, इसी तरिया वो करेंगी। उड़े लोग भी हो हैं, लुगाई भी हो हैं, देखेंगे आँख पाड़ पाड़ के। कोई सी किसी ने कहण जोगी नहीं रहंदी। क्यों? जब तमने पहनावा है इतना बढ़िया पहन रखा है, तो भाई थारी क्वालिटी ने देखण ने तो सबका जी करेगा। इसी इसी क्वालिटी देखण ने तो बहुत कम मिलना है, और जब मिल जाए तो उसने फिर भाई बालक हैं, छोरे हैं, गाभरू जवान, वो तो देखेंगे। इब आँख थोड़ी ना किसे की फोड़ी जा है। फेर न्यू कह देंगे, "इनकी नज़र खराब है।" उनकी नज़र खराब नहीं है, थारी सीरत खराब है, तम खुद खराब हो। तम इसे कपड़े पर तम जाओ, के करण हो, तम एक म्हैस बांध लो। फेर न्यू कहेंगे, "या सबकै म्हैस बंधवावैगी, आप बांध रही है।" ना तो मेरा वजन बढ़ रहा, सारा मैं घर का काम करूँ अपना, ठीक है, म्हैस भी है म्हारै, सब कुछ है, सारा काम करे है। वो न्यू सोचते होंगे, मैं ब्लॉग टाइप बनांदी नहीं कि मैं दिखा सकूँ, मैं ब्लॉग बना, मेरे पे ना बनाए जाते, बार बार मेरे पे कैमरा पकड़े नहीं जाता। तो दूसरी बात भाई, हमने खूब काम कर रखा है, छक कै काम कर रखा है, कत्ती कह्या करै ना जो कत्ती हर काम कर रखा है। वो कह्या करै, किसी नै तो पीहर में करणा पड़ जाया करै, किसी नै सासरे में करणा पड़ जाया करै। तो कहण का मतलब यो है, आजकल का फैशन का टाइम ऐसा है, आगले घर कोई काम नहीं करती, फेर जिम ज्वाइन कर लें हैं। जो आजकल का यो सोशल मीडिया का ऐसा टाइम हो रहा है कि इसमें अगर मन्नै जिम ज्वाइन कर ली ना, तो मेरी जो चाहण आली है ना, वे न्यू देख देख कर ना 15-20 तो वे भी जावेंगी। तो रीस घणी करै है लुगाई। मैंने खूब देख ली, यूट्यूबरां की वीडियो मैंने बहुत देख ली कि बहुत सारी लुगाई इसी हैं कि रीस में जावेंगी, चाहे उनका वेट कम हो चाहे ना हो, लेकिन उन्हें जाणा ही पड़ेगा। घर का काम करके खुश नहीं होंगी, उड़ै जाके ब्लॉग बनावेंगी, उड़ै जाके वीडियो बनावेंगी, मतलब दिखावा करेंगी कि दिखावेंगी कि हम आज जिम आ रहे, आज हमने यो वर्कआउट करया, आज हमने यो वर्कआउट करया। तम इतना ही करण जोगी हो तो अपणा घरां भी तो कर सको हो, लेकिन नहीं। वे सिर्फ न्यू दिखावेंगी कि हमने ये पहर रखा, हमने ये पहर रखा, हमने, चाहे उनका सारा शरीर दिखता हो, उन्हें शर्म नहीं आवेगी कती भी। ये जिम में जाण तै बढ़िया तो एक खोला बांध ल्यो, खुद सारा कुणबा दूध पीवैगा, थारे गुण गावैगा, थारे बाळक भी दूध पीवेंगे, दही खावेंगे, सीत पीवेंगे, हैं, डूब के मर जाओ, थैलियां के दूध में पी पी कर थारे पेट फूलेंगे और के होवेगा। और फेर जाओगी तम जिमां में भीड़ी भीड़ी पजामी पहर पहर कने, और फेर वाए बात सै, फेर थारे घर कुणबे में आवेंगे उलाहणे रोज की रोज, और फेर पाटेंगे थारे पोल पट्टी, करोगी तम कांड, और फेर किते ड्राम में रोक के पाओगी घर आले नै भी। डट जाओ, धरती पै टेक लो, मान जाओ, ठीक। रोज की रोज मैं एक वीडियो न्यू बनाऊँ हूँ, थारे जिसी नटनी मान जावे, थारे जिसी कड़ै मानना है, ठीक। घरां खोला ना बांध सकती तो एक गावड़ी बांध ल्यो, डोके भी हो जाएंगे और थारा शरीर भी ठीक रहेगा। आई बात समझ में? तो भाई वीडियो अच्छी लगे तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर लियो। और भाई सुमन जाटनी की जुबान तै लिकड़या एक एक शब्द रियलिटी है। इस बात नै ध्यान में रखा करो, मानो तो ज्ञान, ना मानो तो बकवास। आगे कर कर भाई बढ़ जाया करो, आगे कोई दिक्कत नहीं है। सारयां नै मेरी राम राम, सारी काकी ताइयां नै, सारे काके ताऊआं नै, सारे मेरे भाइयां नै, सारे मेरे भतीजियां नै, सारी मेरी भतीजियां नै, बाहण बेटियां नै, सब नै मेरी हाथ जोड़ कर राम।